मस्त बॉडी बने हे डोकरा, दू तीन गेड़ में पता नहीं चला हुए हो। मेरे से बिल्कुल पंगा नहीं लेने का, मेरे को सब चीज आता है, कुंफू कराटा, ढीले ढीले को मारूंगा, मारना, सिर्फ मैं देखूं। जबड़ पजारे हो, टूट के इसे खड़े हैं। वो एक भारी पजारे हो। ए भाई, गे बैंक मुड़ी, मुड़ी ला बजाया थे तो। नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल। आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ हमेशा आप मन ला सजग सहज बनाए रखे बर बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला मिलाना चाहत हूं एक छोटे से कलाकार, जेन ह काफी कम वक्त में अच्छा खासा पॉपुलर होए रहिस हे अपन टिकटॉक से। और टिकटॉक, व्हाट्सएप स्टेटस, ये सब चीज में ओकर काफी वीडियो मन चलत रहिस हे, ट्रेंड में रहिस हे। तेकर सेती ओमन अभी हाल ही में एक यूट्यूब चैनल बनाए हे, जेकर नाम हे एसडी राठिया करके। तो वो चैनल में आप मन ओकर कुछ कुछ वीडियो देख सकत हा। अभी हाल ही में ओह बीच में बनाए ले छोड़ दे रहिस हे, तो ओला मैं पता करेंव, जानकारी लेंव कि ये बंदा अभी हाल ही में करत का हे, काबर कि एकर वीडियो अच्छा वायरल होवत रहिस हे और ये आजकल कुछ नहीं करत हे। तो एकर ना बनाए के कारण का हे, ये ला मैं जाने बर तीन चार बंदा मन ला मैं कॉल करेंव, कॉल करे के बाद में ओमन ला पूछेंव, जानकारी लेंव, तो वो बताइन कि काम वाम में व्यस्त हे, तो मैं ओकर से मिले बर आए हूँ। और आज मैं आप मन ला वो पॉपुलर इंसान से मिलाए बर चाहत हूँ। तो हमर साथ में हे, हमर साथे में बैठे हे हमर दोस्त यार दयाशंकर राठिया। तो आप मन दयाशंकर राठिया, जय जोहार कर देवा हमर संगवारी मन ला। राम राम संगी हो, तुमन ला जोहार आता है। ऐसे देखो ना कैमरा में। जय जोहार संगी हो, मैं अब वीडियो बनात रहे, त तुमन मोला बहुत मया दुलार दो हो के दे। त बहुत झन बतात रहिन कि बहुत फैलत हे तोर वीडियो, त अउ बनाबे से कहलाइन, त मैं बूता कराई बना एकदम टाइम नहीं मिले के दे, त मैं नहीं बनात हों दारी। अच्छा, तो दया भाई के कहना है कि अभी धान लुआई, मिसाई, फसल कटाई, ये सब चीज में वह व्यस्त रहिस हे, तेकर कारण वह बना नहीं सकत रहिस हे वीडियो। तो दयाशंकर भाई, आप मन ला पब्लिक बहुत मतलब याद करत हे, है ना? तो आप मन कुछ ना कुछ लेके जल्दी से आओ, जरूरी है, काबर कि आप मन एक अच्छा ट्रेंड पकड़े रहो, अपन बनगवा भाषा ला उठाए रहो, और बनगवा भाषा से पहला कोई बंदा है जेन हा बनगवा भाषा लेके कोई वीडियो बनाए रहिस हे, और वो वीडियो काफी हद तक चलत भी रहिस हे। लेकिन आप मन जैसे ही बंद करा आप मन वीडियो बनाना, तो पब्लिक आप मन ला पूछत हे, एकर मतलब आप पब्लिक के दिल में जगह बना चुके हो। तो आप मन वो काम ला फिर से स्टार्ट करा, जैसे भी काम मिले, थोड़ा बहुत समय मिले, तो मैं कुछ ना कुछ बनाए के कोशिश करा, है ना। आप मन के कुछ वीडियो में, हाँ, पब्लिक ला दिखाए के कोशिश जरूर करहम। तो आप मन ये बताओ कि अभी हाल फिलहाल में अउ का का काम करत हो? अभी तो मैं कोई धान मिसायन सकेन तहाँ एकदम, बाकी तबीयत खराब रहिस, सर्दी खांसी, त अभी कुछ नहीं करत रहे। हाँ। अभी कोई किसान बलात रही, बलाए, तो मैं नहीं जाए ला। कल जे रहे बूता, त आज फिर नहीं जे हूँ, वीडियो बनाहूँ कह के। तो फिर इसने टाइम पास हो जाथे, हई बनाहूँ, हई बनाहूँ। तो अभी सूत के रहे, अभी ते उठत हूँ। तो हमन आयन तो भाई ह बतावत रहिस कि ये ह सूत गे रहिस हे, अभी उठत हे। एला मैं कॉल करे रहें करीबन 2 बजे के आसपास कि मैं ह आवत हूँ तोर इंटरव्यू ले बर। तो ओतका टाइम मोला दूसर से नंबर मिलिस, मैं दूसर से नंबर मंगे हूँ, एती ओती छानबीन करेंव, तब जाके मोर नंबर मिलिस भाई से, नहीं तो मोर परिचय नहीं रहिस हे भाई से। तो आज मोर परिचय हो गे कांटेक्ट मोबाइल के द्वारा। तो अपन फोन ला भी धन्यवाद कहिथों मैं ह, काबर कि फोन के द्वारा मोला पता चलिस कि कोई भाई भी है ऐसे जो अपन बनगांव क्षेत्र के बनगांव बोली भाखा ला बगरावत हे। तो मैं ये जानना चाहता हूँ कि आप मन तो काम के बारे में बताया, जैसे कि ये काम करते हो, पढ़ाई कहाँ तक करे हो आप मन? पढ़ाई तो मैं कॉलेज करे ला है, ये तो 2 साल होए राजनीति में फेल हो जाता हूँ, या इधर से लिया है, फिर ओकरे परीक्षा उरीक्षा लिए हो। तो कौन से कॉलेज में आप मन पढ़त रहो? मैं अभी करतला कॉलेज में पढ़े ला है। करतला कॉलेज में आप मन पढ़ाई करत रहो। अच्छा, तो एकर कहना है कि यह करतला कॉलेज में पढ़ाई करत रहिस, तेकर सेती ये मतलब जो अर्थशास्त्र, हाँ। अर्थशास्त्र ये सब्जेक्ट थोड़ा कमजोर है वो सब्जेक्ट में, तो कमजोर नहीं तो ज्यादा हार्ड हो जाता, काबर कि मैं नहीं पढ़ो घर में। हाँ, ऐसे। हाँ। तो वही सब कारण हरे। तो एकर आगे आप मन लगातार पढ़ाई करना चाहते? अच्छा। अभी तो स्थिति थोड़ा कम हे के दे, गरीब आदमी हन, त ज्यादा गाड़ी मोटर भी नहीं हे, त के करते ला साइकिल में चल देन। हाँ। अभी भैंस में उसमें तो बहुत दूर पड़ जाथे के दे, कम से कम 30-40 किलोमीटर। हाँ। भाई करते ला लगे पड़े, त साइकिल में चल देन। तो वैसे ही इखर बात है ना, और गरीब इंसान ही कलाकार बनथे, जहाँ तक मैं हा देखत हूँ, जे हा वो सिचुएशन से गुजरथे, वो सिचुएशन ला जानथे, और ऐसे ऐसे ओकर कनी दुख तकलीफ रहिथे, जेन ला उजागर करे बर पता नहीं वो का का करथे। और देख सकत हो आप मन, जैसे, तो खेती किसानी में आप मन धान चावल, आप मन के खेती किसानी कतका है? हमर तो करीब ज्यादा नहीं है, कम से कम 3 एकड़ होही टिकरा उकरा करके, तो एमा लगे रहथन, अउ एक दू झन के दे रहथे खेत, छोटे मोटे वही ले बो रहथे। हाँ, तो जैसे आप मन बूता काम भी करे जाथा, मजदूरी करे जाथा दूसर दूसर के, तो ओमा कैसे कुछ गुजारा मिल जाथे, कतका मिल जाथे आप मन ला? हाँ, वो अभी तो मैं, मोर घर अंग ले मोला कोई नहीं दे, मैं अपन पढ़ाई लिखाई मैं करथों, बूता उता करके पढ़ाई लिखाई भी मैं मोरे मैं काम करके पढ़त लिखत हाँ, ना मैं घर के ला नहीं करो, ना घर के मन मोला बूता नहीं दोगे। अब इसने अपन चलत है। तो घर में कौन कौन है आप मन के? घर में माई है, बाबा है, मोर बड़े भाई है, भौजी है, और मैं और मोर छोटे भाई है और भतीजी। मतलब आप मन अभी तक बिहाव नहीं करे हैं, तेकर वजह से आप मन बीवी नहीं बतावत है ना? हाँ। शादी बिहाव नहीं करे हैं? अभी नहीं करे हूँ बिहाव। हाँ, तो कैसे शादी अभी तक कैसे नहीं करे? आप मन के उम्र का होत हे? मोर उम्र है लगभग 24-25 साल के होत हे। अच्छा, 24-25 साल, ठीक है, एक उम्र अच्छा है, एक हद तक ये उम्र में आदमी मतलब बर बिहाव कर लेना चाहिए, लेकिन मैं सलाह कोई ला एकर सेती नहीं देहूँ, काबर कि मैं खुद नहीं करे हूँ। तो घर के प्रॉब्लम ना है, थोड़ा छोटे छोटे घर द्वार, छोटे छोटे। हाँ, हाँ। देख कुरिया है, अब एक ठके कुरिया है, तो अभी ये साल बनाबो कह के विचार के रहा, त पोर परिया ले शादी करबो इसे टाइप। हाँ। अब सक पाबो तेन। तो ये जो जैसे आप मन के आसपास में चिरई चुरगुन मन दिखत हैं, कुकरी है ना, गरवा मन, ये सब तुही मन के हरे? ये कुकरी ते दादी के, अउ ये गरवा दिखत हे ते हमरे चे। मोर कुकरी तो ये घर वो बारी में है, एक ठक छोटे मतलब पशुपालन भी करथा आप मन। हाँ। ये बहुत अच्छी चीज हरे कि हमर छत्तीसगढ़िया मन, हमर बनगवा मन खास करके पशुपालन करथे। लेकिन आजकल के डेट में ये देखे जाथे कि सब जगह नहीं है आदमी कनी चराए वराए बर, तो वो मन का है दान पुण्य करे पड़े हैं और दूसर दूसर ला देवत रहिथे। तो ये गलत चीज हरे, थोड़ा बहुत तो कम से कम एक दो ठो तो रखना ही चाहिए गरवा भैंसा, है ना? हाँ, वो तो ये ऐसे मोर थॉट है, मोर सोच है, काबर कि बहुत जरूरी है गरवा भैंसा रखना। तो और साथ साथ में ऐसे कुछ चीज आप मन बताओ जेकर से पब्लिक मन ला भी लगे, एंटरटेनमेंट लगे, ऐसे कुछ करके दिखाओ पब्लिक मन ला। अब तो वीडियो बनायल है पर शुद्ध देहाती भाषा में। अच्छा, महू हर आपके जैसे बोल के देखो का, आपके जैसे वो जो भाषा रहिसे ते। हाँ, बिल्कुल वही ते। पोलिया, पोलिया। पोलिया, पोलिया, है ना? हाँ, पोलिया, त ते मोला ये बता गा कि कब ले ते अउ कुछ कुछ वीडियो बनाबे? अब का बता के दे, ते बनाहूँ कहत रहत होता, अभी जानत तो हस गरीब आदमी हो, तो बूता करे वाले लेथे, तो टाइम नहीं मिले वंग बूता करई में, तो फिर हई बनाहूँ, हई बनाहूँ, इसने कहत कहत दिन भर निकल जाथे। मैं हर रोज एक दिन कहत रहत हो, वीडियो बनाहूँ, वीडियो बनाहूँ, ओकरे बर मैं कोई दिन बूता करे के लायक नहीं रहो, तब मैं खेखवा उसने में अंगेर नहीं लागे के देते, अंगेर नहीं लागे, हाँ। तो उसने में अंगेर नहीं लागे तो कोई बात नहीं, लेकिन कोशिश कर, पब्लिक मन तोला बहुत प्यार देथे, लाड दुलार देथे, तो ओमन के वो प्यार ला फिर से पाए के तेहा कोशिश कर, वीडियो बना। डीएस राठिया यूट्यूब चैनल म तेहा फिर से वीडियो अपलोड कर, यूट्यूब के जरिए से अब तोला जाना जाही, ऐसे वीडियो बना के लगातार डालत रह, है ना? हाँ। ऐसे कुछ कर। तो संगवारी हो, बहुत जल्द आप मन ला एसडी राठिया यूट्यूब चैनल म आप मन ला एकर वीडियो देखे बर मिलही, काबर कि भाई हा डालही अब धीरे धीरे कुछ न कुछ। जो प्यार और सम्मान आप मन ला टिकटॉक में देवत रहा, व्हाट्सएप स्टेटस मन में लगा लगा के प्यार ये विश्वास देवत रहा, वो सब चीज आप मन एकर यूट्यूब चैनल ला देख के दिहा। यूट्यूब चैनल है एसडी राठिया, आप मन एसडी राठिया में एकर वीडियो आप देखिया। और जाते जाते महूँ ये कहा कि संगवारी हो कि हमला भी देखिहा। सावधान छत्तीसगढ़ आप मन बर हे, आप मन के रही अउ आपे मन बर रही। और सावधान छत्तीसगढ़ बहुत जल्दी नया खोज खुलासा करने वाला है और ऐसने ऐसने टैलेंटेड पर्सन के इंटरव्यू लिही। तो आज मैं पहला इंटरव्यू, मोर लाइफ के पहला इंटरव्यू ले हूँ और ये सावधान छत्तीसगढ़ के पहला इंटरव्यू है, जेकर डलने वाला है हमर दयाशंकर राठिया भाई के, और ये डलही। तो संगवारी हो, प्यार दुलार आप मन हर कोई ला देवत रहो, ऐसे नहीं कि हम जेन ला बोलत हन वही ला देवत रहो। प्यार दुलार आशीर्वाद के हम सब कलाकार ला जरूरत है, हर इंसान ला जरूरत है। तो प्यार दुलार आशीर्वाद सब बर बनाए रखो। और जाते जाते एक ही चीज कहा कि चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ खुदे ला करे ला पड़थे। सावधान छत्तीसगढ़। कहाँ जात हस बे? चल ना बे, आज पे धान लू संगार पे का? हाँ, हमें नहीं जाना, कॉलेज जात है। कल जाबे? लास्ट डेट है, जाए के कहत हैं तो गुरुजी के है। आज से दारू कहत हैं तो। हाँ, तो वहाँ जात है तो दुकान जाबे भिंदोल के। तो पैसा देने का? मुन्ना लेबे ना, दी तो। जात हूँ। 1500 लगा ही तू का? हेलो, किसन रे। तो के जिए हैं? 15-20 झन आप के लाइन। ततेक झन छोई छोई हैं। तो बेड़िया करवा भी बाकी मैं वहाँ जात हूँ, 14 का के। तो कहाँ जात है पागल? वहाँ तो जाऊँ के। तू बोसे नहीं जान कहत है, तो खेत जात हूँ। तू साल हर। जाता?